ओ स्वर्गवास वेगी आज 13 दन छ। देख। याडी जगदंबा श्री सेवालाल महाराज। हा, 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 हा। तपेश्वरी रामराव बापू, ईश्वरसिंग बापू। उंदून विनंती करू छू प्रभु। हा। तमार समोर हमारी एक एकती आई छ, उंदून चिरकाल शांती दो। The, the, आची जागा द। आज हमार जाधव परिवारे पर दुःखेरो डोंगर कोसळगो छ, दुःखे माईती सावरे शक्ती दो। वा। एकी जागे पर कबीरदास महाराज केलागो छ, आया वैसा जाएगा राजा रंक फकीर। कितना सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। मुट्ठी बांधकर आया प्राणी, हाथ पसार के जाएगा। मित्रो, गोविंदा, ये पृथ्वी तले पर जतरा भी जीव जंतु आहे, एक दन छोडन जायवाळ छ। नक्की जायवाळ छ। रामेसरीक प्रभु। हाव। कृष्ण सरीक। कृष्ण सरीक। हाव, विष्णु सरीक। सेवाभाया सरीक। सेवाभाया सरीक। हमारे रामराव बापू सरीक। रामराव बापू सरीक। छोडताणी चले गे। काई तम हम रेवाळ छा काई? तीन चार बोडी बेटा रे राजेर माई देखते बेठेवाळ छा काई? एक दन जायवाळ छा गोविंदा। सेन जाणू लागेवाळो छ। दुःख भांडवली आहे संसार। हा, हा, हा। सुखाचा विचार नाही कोठे. छेनी, छेनी। करताणी एक दन जायवाळ छा आज। हाव। दी बेटा, दी बेटी। हाव। आवडा परिवार छोडताणी चलेगी। चलेगी, चलेगी आज। हाव। हाव। हाई मरण केरी हातेरो छेनी। छेनी आज भीक। भगवान दी वातेर कड मेलोच गोविंदा। हाव। एक जन्म घालेरो। आणि एक मरण। ई दी वाते केरी चुकी कोनी। हाव। अब देखाच आपण विज्ञानेर युग येगो, लोक वाळेन पकड लिदे, अंगारेन पकड लिदे, पाणीन पकड लिदे। हाव। पण दी वाते पकडाई कोनी। पकडायवाळ छेनी। अनु पकडावणू बी न। करताणी बोलता बोलता अर्थेरा अनर्थ वे जाय बेटी। पकडा जाय तो ओन काई मारे से कमी रच काई लोक भगवानेन? ओर माई खूप वाटेदारी रच। हाव, हाव। घणे भाग्यदारी रच। खूप काई छ। हा। हा। करताणी बोलता बोलता अर्थेरा अनर्थ वे जाय, बेटी मंडळी माफी मांगू छू, म नतमस्तक छू, तमार चरणे पर मातो मेलू छू। हाव। मित्रो, म महाराज नव। छेनी। म कविकार नव। छेनी, छेनी। म एक गावण्या छू। हाव। एक दास छू। पत्रकार। म सेर सांभळन भजन करू छू। मन भजनेर माई वेळ मळेनी। छेनी। परभातीती 6 येन मार आंघोळ येगी। हाव। की मन तक तक लोकुरद रच। घरेर कामेन हातही लगाडो कतई छेनी। चालो, भगवान चलारोच होते ताणे। हा, कुण देरो? मन गुणगुण करेन पुस्तक वाचेन वेळ छेनी। मग परभातीती पोलीस स्टेशनेर माई एके पगे पर उभो छू, पाणीर माई दिवणा भिजाय छू, जिंतुरेर माई। हा, केरी मीट आय कतो ती 5000। शेनगाव मेर आये, आयर बादेर माई म्हणून वत PSI हाडकार दिनो। 4000 दच। काई बी काई गरज काम करे? लोकूर सारू का कोनी करस तळमळ तू? हानू छेनी गोविंदा। का कोनी कष्ट करस तू? का कोनी घर छोडस? आज स्टेजे पर इमान चा एकळाच कोनी, चार वणा चहा पराव। छेनी रे गोविंदा। छेनी। चहा पिवणी चहा, लोकूर भजिया खावणी, आजे बी रेकाट विचारलं। लोकूर। मग आता काय प्रचारे सारू कोनी आहे, आता काय मन इलेक्शन येन उभरेर कोनी। हाटेली पर मन दिवणा दिसाय तू खातो वेळा। पण जुद हमारो इलाज बी रातंदन जनेर सेवा करच, सेवा करे ती मेवा मळच। जरूर मळच। करताळी बोलता बोलता अर्थेर अनर्थ वे जाय, बेटी मंडळी माफी मांगू छू, नतमस्तक छू। हाव। हाव। आता आहे भजन मंडळी, म आमंत्रण किदो हमार देवीचंद महाराजेन। हाव, हाव। वसेज वागद्याकर, वसेज हमार संतोष महाराज रुईगड। हाव। वसेज हमार अनिल महाराज उमरीगड। वा, वा, वा। वसेज हमार रोहिदास महाराज हत्ता। शाबास। भुजंग महाराज हमार खिल्लार। अनिल महाराज उमरीकर। हा। तमार सबडेन मान देताणी आवगे बिचारे। आवगे। परभाती तम नारळ दे दो, उंदून वाट लगा दो। का? निस्ता कुकू लगान वाट लगा दो। तमार सबडेन मान देन आवगेच मको। उंदूर गाडीन पेट्रोल खर्च छेनी। तू केरो जी जेती मग। उंदूर काय बालबच्चा छेनी काय, वो मटे परेर छ काय? मग ऊच केरो छू, सपारी छेई काय मको, बोले कोनी काय आंगडी वो। छ। हा, ऊच मको। करताळी केरच देता ऊ दाता छ। हा। करताळी आतेर नायक, कारभारी, डाये साळे, आसामी, सरपंच, पोलीस पटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष। कती नायक लाभेनी, हमारात नायक छ। कती कती नायकेन हिरवटीर पूजा सारू देखन लावणा महाराज। हमारा तेर परिस्थिती छ। हमारा तेरो महाराज 500 रुपया दिनो। हा। 100 रुपया देरो जको महाराज केलागो 500 दे दे। का? महाराज नायकेर कतरा कडजो धडधड किदो हमारे। करेनी रे गोविंदा। करेनी? हा, हा, अनंत हाते दिदच। हा। हा, मोकळे मने दिदच। दच? हा, सेवा भायार आशीर्वाद छ, याडी जगदंबार आशीर्वाद छ। तोनही दच? हा, मने दच रे। वा, वा, वा। मन तो 1000 दिये रे, मार मोटो भाई। तोन तो दिशे। करताळी केर। काय मेळ छे, ताऊ काय को कोणती आजी। ए ज्ञानू आजो रे दर्शक आता झांजे मांजे हो जाय। मित्र चालो। हाव। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानरा सुपात्र। वा, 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 वा। तया आठविता महापुण्य राशी। हा। साष्टांग नमस्कार माझा गुरु ज्ञाने। स्वराशे। कुंडलिका। पुंडलिका वरद हरी विठ्ठल। ज्ञानदेव तुकाराम। श्री सेवालाल महाराज की। जगदंबे मातोश्री की। जेतालाल महाराज की। सती सामकी माता की। तपेसरी रामराव महाराज की। ईश्वर सिंह भगवान की। शिवचरण महाराज की। कैलासवासी वसंतराव नाईक की। पवन सुत हनुमान की। सब संतन की। सेवा भाया पेलो नाम ना रे। वा वा। वा वा। पेले पाले मा। वा भाई वा, भाई वा। सेवा भाया पेलो नाम ना रे। भले, भले, भले। पेले पाले मा। पेलो नाम ना रे, पेले पाले मा। सेवा भाया पेलो नाम ना रे। पेले पाले मा। सेवा भाया पेलो नाम ना रे। ए भाई। पेले पाले मा सेवा भाया। भाई वा, भाई वा, भाई वा, भाई वा। पेलो नाम ना रे। भले भाई। काई वाजो बणजारा। धुरे नगारा धुरे धूम। ए, सरसी खोळा मा वजायो नंगारा। वा वा। उडे पाणी रो बणायो सिरा। दुनिया मा पाल घुमायो बणजारा। धुरे नगारा धुरे धुआ। भाटारो नगारा वजायो बणजारा। भाई वा, भाई वा। धुरे नगारा धुरे धुआ। ए, सरसी खोळा मा। बापू वजायो नंगारा। वा, वा। ए धुड़ा पाणी रो रे बणायो सिरा। दुनिया मा पाल फेरो बणजारा। धुरे नगारा धुरे धुआ। भाटारो नगारा वाजो बणजारा। वा भाई वा, भाई वा। धुरे नगारा धुरे धुआ। ए, समाजेरे माई तू तो दिनो रे ज्ञान। वा भाई वा। समाजेरे माई ऊ तो लायो रे शान। ए करतानी नाम तारो गाऊं बणजारा। धुरे नगारा धुरे धुआ। भाटारो नगारा वाजो बणजारा। धुरे नगारा धुरे धुआ। करतानी केरच आज। करतानी केरच प्यारे भाईयो। हाई नाचेरो छेनी, आज दुखेरो कार्यक्रम छ। दुखेर माई से सामील छा आपण। दुखेरो छेनी, केला होता आठा, शेवटचा दिवस गोड व्हावा। हा, हमारी याडी। आज हमार याडी आपणे माईती चलेगी। आचो काम। आज मंडपेर माई दिकाय नी, आज मार तुका भ्यार घर गुलाबेर घर दिकाय नी। हाव, आचो काम करतानी चलेगी दी बेटा। दी बेटी। अरे नात्या पोत से नोकरीन वर कृपाती लागेच। अत्रा असो उंदुर आशीर्वादेती नात्या पोत। हाव। हा, उंदुर पोत सुद्धा हमार मासीर कर्मचारी छ। खूप काही कष्ट भोगन ओर कष्टेन फळ आवगे। हा। पच उंदुर मान मान उपकार छ हमारी याडीरो। करतानी केरच। हाव, हाव। प्यारे भाईयो। हाव। हा, एक दन जायवाळ छा। नक्की। आता रेवाळ छेनी। मोठे मोठे चलेगे, तार मार सरकेर बिशाद छेनी, बिशाद। छेनी। अरे पर मंडपे मा देखू रे भिया। दिकेनी रे पर पर। मंडपे मा देखू रे माता दिसेनी रे। पर पर मंडपे मा देखू रे मेरा याडी दिसेनी। पर पर मंडपे मा देखू रे बाप। ए भिया, पर पर मंडपे मा देखू रे। माता दिसेनी रे। वा वा, वा वा। फर फर मंडपेमा देखू रे माता दिसेनी रे। फर फर मंडपेमा देखू रे माता दिसेनी रे। फर फर मंडपेमा देखू रे माता दिसेनी रे। ए बेटा झुरच याडी बोडी झुरच, तार नात झुरच, तार पोत झुरच। देखताणी डोळा माय पाणी रे वीरा दिसे। फर फर मंडपेमा देखू रे माता दिसेनी। ए खबाड कत किदी तू संसार। रात दन याडी तू किदी मर मरा। शेवटेन वेगलेन जाणो रे वीरा दिसेनी। फर फर मंडपेमा देखू रे माता दिसेनी। ओ हो। बाप रे, अतरा प्रल्हाद जाधव, SRPF, Sarnaik, मुंबई। ओ भाऊ समुती सुद्धा हमारे छोरा समुती 101 रुपया सप्रेम भेट दे मायचं, धन्यवाद। उंदुरे साथोसाथ, हा, मोहन राठोड गडोळी तांडा उपसरपंच, हमार मासीरो मोटो जमाई, उंदुर समुती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट दे मायचं, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, याडी जगदंबार आशीर्वाद। उंदुरे साथोसाथ रामराव राठोड गडोळी तांडा, हमारे मासीरो नानक्या जमाई, उंदुर समुती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट दे मायचं, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, याडी जगदंबार आशीर्वाद। उंदुरे साथोसाथ विलास पवार भिया, गोर सेना तांडा अध्यक्ष, शेनगाव। हा, वो आज जर विचार किदे, गोर सेनार अध्यक्ष छ। अन गोरू सारू, जत जत गोरूर अन्याय जावच। मारे एक भजन येतो, गोर शिकवाडी, वेगे नवाडी, गरिबेरी धकाये गाडी। वा रे वा वा। हा, गोर शिकवाडी वेगे नवाडी, गरिबेर धकाये गाडी, जना जना येळ पड जावच, प्रसंग पड जावच, जना हमार गोर समाजेर कार्यकर्ता, गोर सेनार कार्यकर्ता, हर जागे पर हमार विलास भियान देखूचू म, हर कार्यक्रमेन उभो आबो रच। हाव रे, हाव। हा, मायके कन रच। हाव। निवेदन लगावच, ऊ ग्रामपंचायतेर उपसरपंच छ, वा, वा। वजी रोजगार सेवक छ, हनुज नी? हाव। हा। अतरा बले पद छ, तरी चालो सेवा भायार आशीर्वाद छ। हा। करतळी आपण पुन्हा पुन्हा जन्मेर माई आवानी, हे एक वाण आयचा आणि एक दन जायरो, एक दन। जायरो। पुन्हा आयवाळ छेनी, पुन्हा आयवाळ। हमार मासी चलेगी, मासी। चलेगी। का भुलरो माया रे जतरा मा, जाणू लागा रे ये मेरे खतरा मा। ए वा, वा, वा। का भुलरो माया रे जतरा मा, जाणू लागे रे मेरे खतरा मा। का भुलरो माया रे जतरा मा, जाणू लागे रे मेरे खतरा मा। ए भिया, का भुलरो माया रे जतरा मा, जाणू लागे रे मेरे खतरा मा। का भुलरो माया रे जतरा मा, जाणू लागे रे मेरे खतरा मा। भरमेर माई मत रो, भरमे मत रो। भरमेरो भोपळा एक दन फुटेवाळो छ। का भुलरो माया रे जतरा मा। माया बडी चोरटी, फास ले कर बैठी बाट। हाव। निर्गस्त फास पडे, साधु गए काट। एक दन जाणू लागच, का भुलरो माया रे जतरा मा। जाणू लागे रे ये मेरे खतरा मा। खतरा मा। हमारे एक भजन छ, काळे वेळे रे। हा, तळिया माई बारीक पिसारेचा बारीक। संसारेर माई बारीक बारीक पिसारेचा। बारीक पिसारेचा। आणि वोर सारू मनक्या भुलेर छेनी। हाव। हाई राम नामेरी। आज हमारी मासीर नामेर दकान। हाव, शेवटेर। राम नामेरी दकान, हाट भरी हाटडी लिदो मोल। वा वा, वा वा। मारी मासीरी दकान, हाट भरी हाटडी लिदो मोल। अरे, अरे रे दकान, हाट भरी हाटडी लिदो मोल। वा भाई, वा भाई, हा। अरे रे दकान, हाट भरी हाटडी लिदो मोल। हो, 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 हो। हरी नामेरी दकान। हाट भरी हाटडी लिदो मोल। आज याडीरी दकान। हाट भरी हाटडी लिदो मोल। करताळी मोलाल। आज हमारी याडी मोलाल गोविंदा आज। आज शेवटेर हाट छ रे। हाई शेवटेर हाट छ येर माई, मोलार एक हाट उठ जाय भडा। हाट उठ जाय। वाळ छेनी, तमार हमार बी हाई शेवटेन हाट आवाळ छ। हा। हाय हाट एक दन उसरे वाळ छ। करताळी केर छ। हाव। हरी नामेरी दगा, हाट भारी हाटाडी लिदो। मारी याडीरी दगा। साधू आये यात, संत आये यात, ऋषी आये यात, मुनी आये यात, ज्ञानी आये यात, ज्ञानी आये। वा भाई वा, भाई वा। भारी ये मारे मोला, हाट भारी हाटाडी लिदो। मारी याडीरी दगो, हाट भारी हाटाडी लिदो मोला। साधू आये यात, संत आये यात, ऋषी आये यात, मुनी आये यात, योगी आये यात, सेठ आये था। भारी ये मारे कमाल, हाट भारी हाटाडी। हा, सुमरने को मुख दिया, सुनने को कान, तरने को लीनता दिया। डूबने को अभिमान। वा, वा। हा, डुबे सारू अभिमान छ, अभिमान छोडतानी चले जाव भडा। एक दन मनक्या जीवने मायचा अभिमान न करी चाय। हा। आपणेन कळच कु रेर छ, कु वागेर छ, आचो वागतानी चले जावा। हा, ये भजने बदल हमारा गुलाब जाधव, हमार मासीरो नानक्या बेटा, मार मावस भाऊ, ओर समुती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट दे माईच सेवा भायार आशीर्वाद, याडी जगदंबार आशीर्वाद। हा। आशीर्वाद। हा, उंदुरे सातोसात अनिल भाऊ युट्यूब चॅनल, हा, जोरसिंग नाईक युट्यूब चॅनल, नंदगाव। रेवाळो नंदगाव। हाय, युट्यूब चॅनल वाळो हमारो, कनेती प्रेम देवाळो मारो भाणजो, नेहमी नेहमी हमेन सहकार्य करेचे, देशेर माई घुमायवाळो, अन वो युट्यूबेन, हा, वो चॅनल तम कराई भी टच करते जाओ, अन तमने देखेन मळच। हा, सबस्क्राइब करते जाओ। हा। हा। प्रल्हाद भिया तू देतोच मत जो। हा। एक भारी नांद खराब छ। कुणसो? हाई भजनेरो नांद खराब छ। उस तो दुसरो किस? दुसरो काई के दिस मको। बेटे। हा, हा। दुसरो हाई एक नांद भारी खराब छ। प्रल्हाद भिया, रेवाळो काळे, हा। रेवाळो रिसोडे। देख। हा। अन ऊ प्रल्हाद भिया नेहमी जन जन देखाचा। हा, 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 हा। जन विदर्भेवाळा भजन आये दो, भजने आये दो किंवा मराठवाडा आये दो। नेहमी। अन उंदुनो भजनेर माई आवच अतरा छंद छ, हा। अंगाडी भजने आये तो पण भजन छोड दिनो, एके वातेन त्याग कर दिनो। हा, मारा करेर बादेर माई सुद्धा आता आयच। हजारो रुपया देन जावं बराबर। मारा करे तू विदर्भेवाळे महाराज ऊच फेरोच एवढी ज्यादा करन। से महाराजांनी फेरायवाळा ऊच उंदूर समुती 51 रुपया सप्रेम भेट दे मायाचं। धन्यवाद। याडी जगदंबार आशीर्वाद, सेवा भायार आशीर्वाद। हा, हा, हा। करतानी भजन केरोच भिया। काई रे? हा, हरी नामेरी दगा। हाट भारी हाटाडी मोला। मारे याडीरी दगो, हाट भारी हाटाडी मोला। राम नामेरी सानी रे हाट, येरे माई मोठे मोठ कर रे लूट, समाजेरे माई आयो सेवा एक जगजीटा। वा, वा, वा। सेना कीदो रे समान, हाट भारी हाटाडी। मारे याडीरी दगो, हाट भारी हाटाडी मोला। कवी रे बालका केरो रचना। अग मारू मातो सेवा भायान वोत, जेता भायान मारे तुका भायान वोत, राम रायान। वा भाई वा, भाई वा। बेटे जेरी रे कमाल। हाट भारी हाटाडी मोला। मारे याडीरी दगो, हाट भारी हाटाडी मोला। हो, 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 हो। करतळी आज देखाच हमार। हाव। याडी दिसेनी आज। आप दिसारी कोनी। हा, मंडपेर माई छेनी। हाव, मंडप गत भरोच। तोन हाक माराचा याडी तू आये हा। हाव। एकला आजो, अन हमनेन बोलन चली जो। हा, हा, हा। 2 मिनिट रे, बोल पटकन। एक थोर। वा, वा। ए याडी एक थोर जगेम, माता एक थोर। याडी एक। माता एक थोर। याडी एक थोर जगेम, माता एक थोर। वा, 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 वा। ए याडी एक थोर जगेम, माता एक थोर। याडी एक थोर जगेम, माता एक थोर। वा भाई वा, भाई वा। याडी एक थोर जगेम, माता एक थोर। वा, वा। नव महिना नव दन पेटेम बगाई। रोयो जना याडी दूध पराई। ए नव महिना नव दन याडी। वा भाई वा, भाई वा, भाई वा, वा। तोन बगाई। रोयो जना तोन दूध पराई। मान मान तो उपकार। जगेम याडी एक थोर, माता एक थोर, जगेम माता एक थोर, याडी एक थोर, जगेम माता एक थोर। याडी एक थोर जगेम। माता एक थोर, याडी एक थोर जगेम, माता एक थोर। हा, तीर्थेन जार गरज छेनी। छेनी, छेनी। हाव, जेरे घरी याडी बाप छ। हाव। जेरे घरी याडी बाप छ। हाव। हा, 33 कोटी देवेन पूजेर गरज छेनी। छेनी, हम उंदर सेवा करू करा काई, सासरवाडी साम न जावा काई। ओवडी न जाय तो हमार घरे वाळ लोक मालम छेनी PSI। हाव। हाव। करताणी केर छी याडी एक थोर जगेम। माता एक थोर। हाव। हाव। करताणी केर छ, मार टाइम एगोच, एकच कडी बोलू छु। हाव। याडी एक थोर जगेम। माता एक थोर। याडी एक थोर जगेम। माता एक थोर। याडी एक थोर जगेम। माता एक थोर। अंगळी पकडन चलाई तोना। वा वा। ये शाळा शिकाई रे बेटा तोना। देख, देख, देख। ए, अंगळी पकडन चलाई तोना। हा, हा, हा। अरे वेलाती शाळा शिकाना। असो विचार तारो एक जगेम। याडी एक थोर, माता एक थोर जगेम, याडी एक थोर, माता एक थोर जगेम, माता एक थोर। बोलता बोलता अर्थेर अनर्थ वेगो, बेटी हुई मंडळी माफी मांगू छु, नतमस्तक छु, तमार चरणी पर मातो मेलू छु। हा, मार घरेरोज कार्यक्रम छ, एर माई काई एखादी मार वेळ एखादी मिनिटे गे, ओर बदल म आभारी छु। हा, ये भजने पर आई हुई, हा, धर्मा चेंडीराम चव्हाण, मार मोटो भाई, ओर समती 51 रुपया सप्रेम भेट दे माहिती धन्यवाद। सुनील तुकाराम जाधव, ये हमार भतीजो, उंदूर समती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट दे माहिती धन्यवाद। हा, विष्णु धर्मा चव्हाण, ये हमारा मोटो भाई, एर समती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट दे माहिती धन्यवाद। आकाश राठोड, बोरखेडी काय? काय? बोलखेडा काय? काय रे? बेलखेडा। हा, रे। हा, आकाश राठोड राहणार बेलखेडा, वो भाऊ समती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट दे माहिती धन्यवाद। विठ्ठल सकरू राठोड, वो भाऊ समती 31 रुपया सप्रेम भेट दे माहिती धन्यवाद। हा, दिलीप हरिभाऊ राठोड, हा, वो भाऊ समती 51 रुपया, पोतो जमाई उंदूर समती 51 रुपया सप्रेम भेट दे माहिती धन्यवाद। प्रभु तुकाराम जाधव हमारा भतीजा उंदूर समती, हमारी मासीरो पोतो ओर समती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट दे माहिती धन्यवाद। बबन।